ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग मीनल तिवारी के जय जोहार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। प्रधानमंत्री जनजाति उन्नत ग्राम अभियान म छत्तीसगढ़ के आदिवासी बहुल 6691 गांव के करे जाही कायाकल्प। बीजापुर अउ दंतेवाड़ा जिला म 12 झिन माओवादी मन ह पुलिस के आगू करिन आत्मसमर्पण। अउ प्रदेश के बस्तर, कोंडागांव, दंतेवाड़ा, सुकमा अउ बीजापुर जिला म एक दू जगह म भारी बरसा होए के हवय संभावना। अब समाचार विस्तार ले। प्रधानमंत्री जनजाति उन्नत ग्राम अभियान म छत्तीसगढ़ के आदिवासी बहुल 6691 गांव के कायाकल्प करे जाही। ये अभियान म आदिवासी परिवार के सामाजिक आर्थिक विकास के संगे संग गांव म आने जरूरी सुधार घलो होही। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह केंद्र सरकार के ये योजना ल राज्य म बने ढंग ले चलाए के निर्देश दीन हे। नई दिल्ली के राष्ट्रपति भवन म काली राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू ले बस्तर के माओवाद हिंसा ले पीड़ित लोगन मन भेंट करिन। ये दौरान पीड़ित मन ह राष्ट्रपति ल बतइन कि कइसे माओवादी हमला ह उंखर जिनगी ल तबाह कर दे हे। राष्ट्रपति ह पीड़ित मन के दुख ल सुनिन अउ भरोसा देवइन कि केंद्र सरकार बस्तर म शांति अउ विकास बर हर संभव काम करही। प्रतिनिधि मंडल ह राष्ट्रपति ल बतइन कि छत्तीसगढ़ के मुख्यमंत्री विष्णुदेव साय के अगुवई म बस्तर क्षेत्र म शांति बहाली अउ विकास खातिर कतकोन काम करे जात हे। बस्तर म माओवाद उन्मूलन बर प्रभावी काम होवत हे। उहें, लोगन ल शिक्षा, स्वास्थ्य अउ रोजगार जइसन जरूरी सुविधा देवाए जात हे। मुख्यमंत्री कोति ले शुरू करे गे योजना ले बस्तर के लोगन म एक नवा उत्साह जागे हे। छत्तीसगढ़ के सबो जिला अउ सत्र न्यायालय म काली राष्ट्रीय लोक अदालत लगाए गिस, जेमा 8,84,000 ले जादा प्रकरण के निवारण होइस। उहें, 229 करोड़ रुपया ले जादा के अवार्ड पारित करे गिस। राष्ट्रीय लोक अदालत म सुकमा जिला म बाढ़ के सेती पक्षकार जिला न्यायालय तक नहीं पहुंच सकिन। वो पक्षकार मन ला वीडियो कॉन्फ्रेंसिंग ले जोड़ के प्रकरण म राजीनामा के आधार म निराकरण करे गिस। 23 जिला अउ सत्र न्यायालय म राखे गे लोक अदालत के छत्तीसगढ़ उच्च न्यायालय के मुख्य न्यायाधीश रमेश सिन्हा ह वर्चुअल जुड़ के कार्रवाई के निरीक्षण करिन। ये दौरान मुख्य न्यायाधीश ह सबो जिला के प्रधान जिला न्यायाधीश अउ आने खंडपीठ के पीठासीन अधिकारी मन ले गोठबात करिन अउ जादा ले जादा प्रकरण के निपटारा करे बर प्रोत्साहित करिन। उहें, मुख्य न्यायाधीश ह बिलासपुर म लोक अदालत बर गठित दूनों खंडपीठ के भ्रमण करिन। नगरीय प्रशासन विभाग के संचालक कुंदन कुमार ह कुम्हारी नगर पालिका, भिलाई चरोदा अउ रिसाली नगर निगम के दौरा करके काम के समीक्षा करिन हे। ओमन तीनों नगरीय निकाय म ओबीसी सर्वे काम के घलो निरीक्षण करिन। ये दौरान ओमन निकाय के कार्यप्रणाली म कमी मिले अउ सर्वे काम के बढ़वार संतोषजनक नइ पाए जाए म सीएमओ अउ संबंधित प्रभारी लिपिक मन ल नोटिस जारी करिन हे। संगे संग प्रभारी कार्यपालन अभियंता ल अनुपस्थित पाए जाए म नोटिस जारी करिन। उप मुख्यमंत्री अरुण साव अउ विजय शर्मा काली कबीरधाम जिला के लोहारीडीह गांव पहुंचिन। ये दौरान ओमन मौत होए प्रशांत साहू के घर जाके परिवार वाले मन ले भेंट करिन अउ उंखर मां ला 10 लाख रुपया के चेक सौंपिन। ओमन गांव वाले मन ले गोठ बात करत घटना के जानकारी लीन अउ दोषी मन ऊपर कड़ा कार्रवाई करे के भरोसा देवाइन। लोगन ले शांति बनाए राखे के अपील घलो करिन। ये मौका म राजस्व मंत्री टंकराम वर्मा, विधायक भावना बोहरा अउ साहू समाज के बड़का पदाधिकारी मौजूद रिहीन। बीजापुर अउ दंतेवाड़ा जिला म 12 झिन माओवादी मन ह पुलिस के आगू आत्मसमर्पण करिन हे। ये सबो माओवादी मन ल राज्य सरकार के पुनर्वास नीति म 25-25 हजार रुपया के सहायता राशि दे गीस। बीजापुर जिला के आने-आने थाना क्षेत्र के सक्रिय तीन इनामी समेत आठ माओवादी मन ह आत्मसमर्पण करिन हे। एमा एक झन ऊपर 8 लाख, दूसर ऊपर 2 लाख अउ एक आने माओवादी ऊपर 1 लाख रुपया के इनाम घोषित रिहीस। उहें, दंतेवाड़ा जिला म एक माओवादी दंपति समेत दू आने महिला माओवादी मन ह आत्मसमर्पण करिन। ये चारों ऊपर 20 लाख रुपया के इनाम घोषित रिहीस। जिला के पुलिस अधीक्षक गौरव राय ह बताइन कि आत्मसमर्पण करइया माओवादी दंपति ऊपर 8-8 लाख रुपया के इनाम घोषित रिहीस हे अउ ये रीजनल कंपनी नंबर 2 के सदस्य के रूप म सक्रिय रिहीन। एकर संगे संग एक आने महिला माओवादी ऊपर 3 लाख अउ जगरगुंडा एरिया कमेटी के महिला संगठन के अध्यक्ष ऊपर 1 लाख रुपया के इनाम घोषित रिहीस। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रईपुर ले सुनत हव। अउ अब आगू बढ़बो बांचे समाचार कोति। पद्म विभूषण पंडवानी गायिका तीजन बाई पाछू कुछ एक दिन ले बीमार चलत हे। उंखर स्वास्थ्य ल लेके मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह डॉक्टर मन ल बने इलाज के निर्देश दीन हे। स्वास्थ्य विभाग के डॉक्टर मन के दल दुरूग जिला के गांव गनियारी म उंखर घर म रोजे स्वास्थ्य जांच करत हे। बस्तर जिला के बास्तानार घाट म आज केंद्रीय रिजर्व पुलिस बल, सीआरपीएफ, के जवान मन ल लेके जावत एक ट्रक ह अंते-तंते होके पलट गे। ये हादसा म तीन जवान मन ल मामूली चोट आए हे, जउन मन ल प्राथमिक उपचार बर गीदम अस्पताल भेजे गिस, जिहां स्थिति सामान्य बताए जात हे। ये ट्रक म 20 झिन जवान बइठे रिहीन अउ ये सबो दोरनापाल ले बारसूर कोति जात रिहीन हे। आदिम जाति अउ अनुसूचित जाति विभाग के प्रभारी आयुक्त संजय गौड़ ह वीडियो कॉन्फ्रेंसिंग ले आने-आने जिला के सहायक आयुक्त के बइठका लेके आश्रम छात्रावास के स्थिति के जांच करीन अउ अधिकारी मन ल जरूरी दिशा निर्देश दीन। नवा रईपुर के राजीव गांधी राष्ट्रीय भूमि जल प्रशिक्षण अउ अनुसंधान संस्था म काली 23 सितंबर ले 4 अक्टूबर तक भूमि अउ सतही जल प्रबंधन म अंतर्राष्ट्रीय प्रशिक्षण कार्यक्रम राखे जाही। कार्यक्रम के शुरुआत म एएआरडीओ के सचिव जनरल डॉक्टर मनोज नरदेव सिंह अउ केंद्रीय भूमि जल मंडल के अध्यक्ष डॉक्टर एस.के. अम्बष्ठ माई पहुना के रूप म संघरही। राज्य सरकार ह पंचायत अउ ग्रामीण विकास विभाग म खाली पद म भर्ती के प्रस्ताव ल मंजूरी दे दे हे। एमा राष्ट्रीय आजीविका मिशन म 237 पद म भर्ती करे जाही। एमा राज्य स्तर के नौ अउ जिला स्तर के 228 पद शामिल हे। ये पद म भर्ती होए ले राष्ट्रीय आजीविका मिशन के योजना ल प्रभावी ढंग ले लागू करे जा सकही। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह रईपुर के अपन निवास कार्यालय म सुप्रसिद्ध साहित्यकार अउ गीतकार रामेश्वर दास वैष्णव कोति ले रचित किताब मोदी है तो संभव है के विमोचन करीन। ये किताब म प्रधानमंत्री नरेंद्र मोदी के उपलब्धि ल अलगे अंदाज म मुक्तक के माध्यम ले प्रस्तुत करे गे हे। ये मौका म मुख्यमंत्री ह किहीन कि श्री मोदी के कार्यकाल म हरेक क्षेत्र म ऐतिहासिक काम होए हे। ये मौका म मुख्यमंत्री ह यहू किहीन कि श्री मोदी के कार्यकाल म हरेक क्षेत्र म अउ देश के सबो वर्ग के विकास होए हे। छत्तीसगढ़ वन विभाग कोति ले All India Forest Sports Meet के आयोजन करे जाही, जेखर तियारी शुरू हो गे हे। रईपुर म होवइया ये स्पोर्ट्स मीट म देश भर ले वन विभाग के अधिकारी अउ कर्मचारी भाग लिही। ये दौरान 250 ले जादा खेल प्रतियोगिता होही। स्पोर्ट्स मीट म athletics, badminton, basketball, hockey, football, lawn tennis, volleyball, cricket अउ टेबल टेनिस जइसन 20 ले जादा खेल म प्रतिभागी मन के बीच प्रतियोगिता देखे बर मिलही। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी के अगुवई म केंद्र के एनडीए सरकार के तीसर कार्यकाल के 100 दिन पूरा होए म आकाशवाणी रायपुर ले आज संझा 7 बजे विशेष कार्यक्रम के प्रसारण करे जाही। ये कार्यक्रम के निर्माण प्रादेशिक समाचार एकांश ह करे हे। अउ अब जानन मौसम के हाल। मौसम विभाग ले मिले जानकारी के मुताबिक अवइया 24 घंटा के दौरान प्रदेश के बस्तर, कोंडागांव, दंतेवाड़ा, सुकमा अउ बीजापुर जिला के एक दू जगह म भारी बरसा होए के संभावना हे। उहें, एक दू जगह म मध्यम ले भारी बरसा हो सकत हे। इही बीच, रईपुर समेत कई ठन जिला मन म आज मंझनिया बाद बरसा होइस, जेखर ले लोगन मन ल उमस अउ गर्मी ले थोरिक राहत मिले हे। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। प्रधानमंत्री जनजाति उन्नत ग्राम अभियान म छत्तीसगढ़ के आदिवासी बहुल 6691 गांव के करे जाही कायाकल्प। बीजापुर अउ दंतेवाड़ा जिला म 12 झिन माओवादी मन ह पुलिस के आगू करिन आत्मसमर्पण। अउ प्रदेश के बस्तर, कोंडागांव, दंतेवाड़ा, सुकमा अउ बीजापुर जिला म एक दू जगह म भारी बरसा होए के हवय संभावना। एकरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहीं सिरावत हे। जय जोहार।